संगवारी हो, देख सकत हो सुबह के नाश्ता। काय कहत हस? प्याज के फोरन देहे, जर गे। ये देख सकत पूरा काला काला घटा। हाँ, कैसे हो गे रे? ए संगवारी हो, कुछ गड़बड़ हो गे संगवारी हो। हेलो संगवारी हो, जय जोहार संगवारी हो। मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करथों संगवारी हो। तो संगवारी हो, अभी अराउंड 9 बज चुके संगवारी हो। मैं काफी लेट में उठे संगवारी हो। मोर उठे से पहले रोशनी खाना पीना पका ले हे अउ कति एंगे हे। संगवारी हो, देख सकत हो सुबह के नाश्ता, आज चीला बनाए हे रोशनी, भात नहीं रांधे हे। चीला बना के अपन कहाँ कहाँ लागी धराथे कचरा कूटा ला। तो मैं सुबह के नाश्ता कर लेथों संगवारी हो। ये दे चटनी में। तो संगवारी हो, देख सकत हो रोशनी कहाँ के, कहाँ के रे? आगी धराए। आगी धराए? कहाँ से काय मिल गे तोला आगी धराए के होना पड़ गे? कचरा मन ला। कचरा मन ला आगी धराए के संगवारी, बिहने ठीला कूदत हे ओती ओती। अउ देख सकत हतका में खा डारे में दे। पेट भर गे संगवारी हो। संगवारी हो, 12 बज गे, अभी नहाए नइ हन अउ रोशनी खाना पीना बनात हे, है ना? लौकी चना। लौकी अउ चना। अउ देख सकत हो खूबसूरत से लौकी बहुत ही अच्छा दिखाई देत हे। अउ रोशनी काय कहत हे, काय कहत हस? प्याज के फोरन देहे, जर गे। अउ यहाँ पर देख सकत ह फोरन ह पूरा जर गे संगवारी, करिया करिया काला काला दिखत हे। ध्यान नहीं देबे त नहीं होही। अउ ओती ओती किंदर ना, ध्यान दे नहीं, रंधई कुटई ल देखे नहीं, बस चपर चपर मारत रथे, चपर्री कीरा। अउ यहाँ पर देख सकत ह ये दे, का के हिद्दे का नाम भुला जात हो मेरे? लौकी। लौकी। तुमा, तुमा। तुमा, लौकी। तो आज तुमा अउ लौकी के सब्जी खाए मिली संगवारी हो। तो संगवारी हो, मैं नहा धो के रेडी हो चुके संगवारी हो, अउ 1 बज चुके हे अउ रोशनी भी नहाए चल दे हे, अब मैं नहा डारे हूँ। तो मैं खाना पीना खात हूँ, तहन जैसे रोशनी आथे नहा धो के, तहन फिर से आप मन ला दिखात हूँ। संगवारी हो, देख सकत हा, बहुत ज्यादा बादर आ गे, देख सकत हो सब गाँव जतका तक हवा धुका सब करत हे। ओ भाई का अभी गाना बाजा संगवारी हो, देखत रहा। का करत जी? डोकरी का करत हे, डोकरी? डोकरी? लकड़ी छेना। डोकरा ल खवाबे डोकरी? हाँ। हाँ डोकरी। ए डोकरी फेर निकल गे संगवारी हो। अब का खाबे डोकरी? हमर डोकरी ना पानी गिरत हे ना, ओकर बर लकड़ी छेना कछु कहीं धरत संगवारी हो। ए दे फेर से आ गे हे, सूखा सूखा लकड़ी धरत हे, बहुत बहुत भितराए हो। तो हम झूठ बोलत हे। कैसे लकड़ी नहीं भितराए हो? नहीं भितराया। है ना। चल बुता ल कर तोर। कर डारे संगवारी, तभो ले मोला नीचा दिखात हे आप मन के सामने में। ये दे। बहुत ज्यादा घटा करत संगवारी हो। 2-3 दिन हो गई यही बुता हे, का बीच में ब्लॉग में नहीं बनात रहे हो तो आप मन ला पता नहीं मिलत रहिसे। तो देख सकत हो काफी ज्यादा मेघो, उड़ीसा में मेघो कथे उड़िया में। अब बादल छाए हुए हे, पूरा बदली, हमर छत्तीसगढ़ी में बदली कथन। तो देख सकत हो काफी ज्यादा बदली छाए हे पूरा। अब बारिश गिरही तब पानी गिरही, अब गिरही तब गिरही, कहूँ लागत संगवारी हो, पूरा करिया करिया घटा करे हे। हाँ? हमर रोशनी ला देख सकत ह, ये दे लकड़ी सकेलते छे, का वो पानी कांजी गिरही ना, त पूरा पानी, लकड़ी फिर जही पानी में, ओकर वजह से ना रख देथे घर में। ये जगह से देखत ह लइका मन कैसे तपत हे, कतकी ज्यादा बादर करे, घना, पूरा घना हे संगवारी हो, पूरा, पूरा, पूरा। संगवारी हो, अभी मैं हमर भैया के छत में चढ़ चुकी हूँ और यहाँ से देख सकत ह नजारा, और काफी ज्यादा बादल और ठंडा ठंडा लगत हे एकदम, मौसम ह एकदम जाड़ लागत हे। कोई साइड में फुल पानी गिरत हे, फुल अलग एरिया में, तो अभी पानी गिरे के पूरा चांस लगत हे मोला। ये देख सकत ह पूरा काला काला घटा, देख सकत ह पूरा ये साइड में पूरा, ये देख सकत ह पूरा काला घटा, भूरी घटा छाए हे। और देख सकत ह थोड़ा से व्हाइट हे, हल्का फुल्का, ज्यादा नहीं हे, और पूरा घटा छाए हे। तो पानी गिरे के पूरा संभावना हे। संगवारी हो, फाइनली बारिश स्टार्ट हो चुके हे संगवारी हो। तो देख सकत हो बंगला काफी घना घना, और देख सकत हो अति, वो देख सकत हो कतका बारिश होत हे वो साइड में, देख सकत हो। और अभी मोर आँखी में हल्का फुल्का टिपका से टिप टिप, तो मैं फटाक से अब घर भागत हूँ, फिर जाहूँ या। तो देख सकत हो संगवारी हो, बारिश स्टार्ट हो चुके हे। वो देखो कतका तार पानी गिरत हे संगवारी हो, और गिरत हे बारिश, और टिपकी टिपकी पूरा मैं भींग गया हूँ ना। अब जल्दी घर जाए लागही। हाँ, कैसे हो गए रे? ए संगवारी हो, कुछ गड़बड़ हो गए संगवारी हो। तो देख सकत हो संगवारी हो, हमर जो दरवाजा रहिस पूरा टूट के फूट हो गए संगवारी हो। तब बारिश रुकही तेकर व्यवस्था करबो, अभी ज्यादा कुछ कर नहीं सकों मैं। तो मैं घर चलत हूँ, अभी रहन देत हूँ ओला मैं। हाँ रुको, शायद गिरही संगवारी हो, काबर रुख में कोई ताकत नहीं रहे, भरक जाथे, टूट जाथे। और रोशनी ये दे देख सकत हो, लकड़ी सकलत हे। तो मैं घर चलत हूँ, चलो बने रहो आगे आप मन संगवारी हो। हाय। तो संगवारी हो, भयंकर हवा धुका आ गए संगवारी हो। देख सकत ह पत्ता मन कैसे हिलत हे तेला, ये देख सकत ह। और काफी हवा धुका करत हे। अब बारिश भी अब चालू हो गए, टिप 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 करत हे, अभी बढ़े नहीं है, अब बढ़ने वाला है। हमर रोशनी देख सकत ह, अभी तक खाना नहीं खाए रहिसे, तो ये खाए भिड़ गए हे, ये देख सकत ह। हमर तो खाना पीना हो ही गए हे। और ऊपर में सुनत हो या संगवारी हो, टिप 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 करत हे। संगवारी हो, ध्यान से सुनो, का हमर ह चद्दर वाला छत हे, ओकर बाजत हे। हवेली, पुरानी हवेली। और देखो टिप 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 बाजत हे ना। संगवारी हो, अभी करीबन 4 बज के संगवारी हो, अभी मैं जस्ट सो के उठे हूँ, मुँह तक नहीं धोए के, ठीक है। और पानी भी थिरा गए हे, ओतका जन बारिश होतिस आप मन ला बताए हूँ, और पूरा जस के तस हो गए हे। तो देख सकत ह, जतका भी हमर घेराव रहिस, सब हवा में उड़ के सूत गे हे पूरा। तो ही ये काम ल करना है मोला, फटाक से फिर से सब ला खड़े करना है संगवारी हो। और एती देख सकत ह, पूरा जस के तस, जेती देख तेती, ये दे पूरा चुह गे हे। घर के हालत देख सकत ह, ये दे यहाँ पर देख सकत ह, पानी चुहत रही तो मढ़ा दे हूँ, और जस के तस परे घर ह। तो रोशनी भी अब काम बुता में लगी, साफ सफाई करी। अब मैं हाथ मुँह धोत हूँ और अभी बताए हूँ पूरा हवा में सूत गए, तो ओकर काम ला करत हूँ। तो संगवारी हो, जैसे थी अभी काम करे भी में हम सब सूत गए नीचे में दरवाजा में, और दरवाजा निकाल दे हम। और रोशनी जे काय बना देख सकत ह, भूख लागत है कहा से। तो यहाँ पर मिक्सचर मुर्रा देख सकत है, ये दे, ते मिक्सचर मुर्रा खा लेबो बढ़िया तन, और रोशनी दिनो भिड़बो। संगवारी हो, अभी करीबन 6, 6:30 हो चुके संगवारी, काफी समय हो गए। ओतका टाइम ला मैं है जो मोर का कथे बारी टूट गए रहिस ना, बता रहे हैं, तो सब ला रूंधे हो, तो अभी थोड़ा से बचे, काफी समय रात बिकाल हो गए है। और रोशनी है दे खाना पीना पकात, कैसे रोशनी, खाना पक गए, भात पक गए? नहीं पके अभी। भात खाना कुछ नहीं पके है। हाँ। तो देख सकत ह संगवारी, यहाँ पर अन्ना पका दे रोशनी है, ये दे, ई दई पका दे है। कोन जनी का सब्जी रांधी तो पता नहीं है। तो चलो मैं बताता हूँ अभी कतक रेडी होइस हे मोर, और रात तो होइच गे। तो संगवारी हो देख सकत ह संगवारी हो, ये दे कुछ इस प्रकार से खड़े कर दे हम येला, ये दे दरवाजा मोर ही से सामने में, और यहाँ पर देख सकत ह मोर दरवाजा पूरा खड़े कर दे हम, ये देख सकत ह, ये दे। और एती देख सकत ह, ये देख सकत ह, भोंगरा है अभी, ये दे, एला बस रस्सी में बांध दे हो, देख सकत ह, रस्सी में दे सब ला। और यहाँ पर मोर छींद देख सकत है, छींद दे। तो अतकीच कंप्लीट कर सके हो, रात हो गए है तो नहीं करो, कल करहूँ मैं, हाँ। संगवारी हो, मोर खाना निकल चुके है, देख सकत है, यहाँ पर चना और आलू शायद है, लौकी, लौकी अपन ला बता रहे हैं, उसका जहाँ लौकी और भात। और रोशनी देख सकत है, ये दे अपन भी निकाल डारे है खाना, और हमन टीवी देखत देखत खात हन खाना। तो संगवारी हो, अब वीडियो ला एंड कर देत हूँ मैं, हाँ। अब काफी समय हो गए, मोला भी वीडियो एडिटिंग करना पड़थे, आप मन ला पता भी होइस, रोज संझा में वीडियो एडिटिंग करत हूँ। और इधर ही बहुत ज्यादा ना मोर वीडियो ह आगे पीछे हो जात हे, का सही टाइम में दे नहीं सकत हूँ। संझा संझा होथे तहन मोर नींद लागत हे, सो जात हूँ मैं, ठीक है। तो ठीक है, आज के ब्लॉग अगर अच्छा लगिस होही आप मन ला, तो मोर चैनल ला सब्सक्राइब करो, वीडियो लाइक करो, शेयर करो फुल दबा के। तो चलो मिलबो नवा ब्लॉग में कुछ नया के साथ, तब तक के लिए बाय बाय।